अंकल, कैसे लगिस फिल्म? एक नंबर, एक नंबर। पिक्चर? पिक्चर तो बहुत जबरदस्त है भैया, कमाल है, धमाल है पिक्चर। अच्छा लगिस सबो। कैसे लगिस अंकल फिल्म? अरे मत सुते रहो भाई। कैसे लगिस भैया फिल्म? देखे नहीं, टिकट कटात हन। अच्छा, अभी आज। ठीक लगे भाई, थोड़ा हट के अलग चेहरा। चलो ठीक है। संगवारी हो, देख सकत हो, मैं अभी हूँ रायपुर के श्याम टॉकीज में, और यहाँ लगे है 10 मई से माई के लाल रुद्र फिल्म यहाँ लगे है। तो देख सकत हो, लोगन मन बहुत एकर बारे में चर्चा करत रहिस हे, सिरतोन बवाल है कहत रहिस हे। तो का कुछ बवाल होने वाला है फिल्म में, मैं ह दर्शक मन से जानना चाहूँ, आप मन ला दिखाना चाहूँ कि ये फिल्म में कितना बवाल होथे। तो चलो दर्शक मन से पूछथन ये फिल्म में का कुछ बवाल है। यहाँ पे फिल्म के कलाकार मन भी आए हैं अपन फैंस मन सन मिले बर। देख सकत हो, सेल्फी वगैरह लेवत हे फिल्म के हीरोइन ह। तो इकर मन से पूछथन, कैसे लगिस भैया पिक्चर? पिक्चर तो बहुत जबरदस्त है भैया, कमाल है, धमाल है। पिक्चर नहीं, पिक्चर में एकदम जान है, जो पारिवारिक से लेकर धार्मिक से लेकर सबो चीज ला जोड़े गए है, जेमे परिवार कैसे रहना चाहिए, कैसे होना चाहिए, कैसे भाई भाई होना चाहिए, कैसे माँ बाप, सब ला जोड़े। एक्शन वैक्शन हवय कि नहीं है? एक्शन तो जबरदस्त है भैया, एक्शन नहीं, महा एक्शन है भैया। गाना वाना मन कैसे लगिस? गाना भी अच्छा है, धार्मिक है, पारिवारिक है, सब बहुत अच्छा है भैया, बहुत। कौन से गाना बने लगिस? यहाँ जो ओम नमः शिवाय वाला, जो भगवान भोलेनाथ के ना भैया, बहुत अच्छा लगिस। रुद्र वाला, रुद्र, रुद्र वाला। चलो ठीक है। रुद्र नहीं भगवान, रुद्र तो साक्षात शंकर भगवान जो रुद्र अवतार में आए भैया, जो रुद्र। चलो ठीक है, अउ लोगन मन से पूछथन, कैसे लगिस फिल्म? अच्छा लगिस। अच्छा लगिस? ले बताओ, बता ना, कैसे है फिल्म? अच्छा है, बहुत अच्छा है। गाना मन कतेक अच्छा लगिस? अच्छा लगिस सबो। एक्शन वैक्शन हवय फिल्म? अउ हीरो कैसे लगिस? अच्छा है हीरो? बहुत अच्छा। चलो ठीक है, अउ लोगन मन से जानथन। ए तरफ हीरो हीरोइन मन आए, ओकर मन से सेल्फी लेत। कैसे लगिस अंकल फिल्म? अरे मत सुते रहो भाई। कैसे लगिस भैया फिल्म? देखे नहीं, टिकट कटात हन। अच्छा, अभी आज? हाँ, 3 बजे वाला। अभी आन कहाथे मन ह। कैसे लगिस भैया फिल्म, देखे हो? लगिस भाई। का का मस्त लगिस? हाँ? कैसे लगिस? बढ़िया लगिस भाई पिक्चर, बता नहीं सकूँ। एक्शन वैक्शन हवय फिल्म में? नहीं, एक्शन तो मस्त लगिस। अउ गाना वाना? गाना भी ठीक ठाक है ऐसे, ठीक है भाई। हीरो कैसे लगिस हीरो? हीरो भी ठीक लगे भाई, थोड़ा हट के अलग चेहरा। चलो ठीक है, अउ दूसर लोगन मन से पूछथन। कैसे लगिस फिल्म? ठीक है, एक नंबर, एक नंबर। अच्छा, बवाल करिस हे? मजा आइस हे, एक्शन हाँ, वैक्शन हवय? सब एक जबरदस्त भाई। अउ गाना वाना मन? हाँ, एक नंबर। चलो, अउ दूसरा मन से पूछथन। हेलो भैया, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगिस। का का अच्छा लगिस? गाना बस, गाना मार। एक्टिंग वैक्टिंग कैसे है? हाँ, ठीक है। अउ दूसरा